हुयो आहे ऐं उन इलाइक़े खे पुरसान हाल उन जो कोई बि कोन्हे को। इन ई हवाले सां असां आदि महरीन भुट्टो खे रिक्वेस्ट कई हुईसीं जंहिं 10,000 स्क्वायर फुट हिन इलाइक़े खे ॾिना आहिनि, उहो रातो राति में 10,000 स्क्वायर फुट वारो जेको पैकेज हो उहो रातो राति में खॼी वियो आहे। 4 ॾींहं पहिरियों एजाज़ ख़ान जे बंगले ते आई हुई ऐं उन असांखे 10,000 फुट स्क्वायर फुट हिते ॾिना हुया, उहे रातो राति खॼी विया आहिनि। हितां जेके बि दोस्त असांजा हिन में आहिनि उन्हनि खे इल्तिजा थो कजे जल्दी जल्दी इनखे कवर कयो वञे ऐं इनखे असांखे वठी ॾियनि। असांखे मंगी माला खां भिटाई लतीफ़ जे लोड़े ताईं मिलियल हुयो, उहो मियां साहब खणी वञी पंहिंजे लोड़े में हणणु शुरू कयो अथईं। ऐं हिते असांजो रोड ख़तमु करे असांजे वॾनि जूं 1.5 सदियूं गुज़री वियूं पीपीअ खे वोट ॾींदे। जेकॾहिं असां ॿुधाए त पीपीअ खे वोट ॾींदा आया आहियूं त असांजे शहर में नथो रस्तो ठहे, नथो रोड ठहे ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां इहो जेके नवां फूसड़ी जेके इहो आहे हीअ जेकी असांजी घिटी हुई त हिनखे माना सर्वे करे विया, वरी हिनजो जेको बि मटीरियल सामान हिते लथो उहो रातो की राति में चवनि था होॾे खणाए विया आहिनि, पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे रोड ठाराए था ॾियनि ऐं हिते माना असांखे मुसलसिल नज़रअंदाज़ कयो पियो थो वञे न। हिन ड्रेनेज प्रोग्राम जा जेके डायरेक्टर वग़ैरह ऑफिसर आहिनि, इंजीनियर आहिनि, सर्वेयर आहिनि, असां उन्हनि खां इहा रिक्वेस्ट था कयूं त जेके जेके टुकरियूं गंदगी जूं आहिनि उहे तव्हां पाण अची विज़िट कयो। ऑफिसर वेठा आहिनि कुर्सियुनि ते निकिरनि कोन था। असां सुबुह शाम तिरकूं था पिया, 4 माण्हू मुंहिंजे अॻियां राति बि किरिया आहिनि, मोटरसाइकिल ते खयां अथसि, रोड अध में फिटी करे हलिया विया आहिनि, किथे कुंड छॾे विया आहिनि, किथे चुख छॾे विया आहिनि, सही तरीक़े जो को बि कमु न थियो आहे। कल्ह बि 2 माण्हू किरी पिया, सर्वे वारा आया, इंजीनियर साहब आयो माप करे पियो, उनखे मां ॿुधायोसीं 2 माण्हू सुबुह किरिया आहिनि, 2 राति किरिया। ये असांजो क़दीमी शहर आहे, शहर सॼियूं जंहिंमें हाई स्कूल, प्राइमरी स्कूल, गर्ल्स स्कूल प्लस में हीअ असांजी मेन गली आहे जेका असांजी सर्वे बि थी चुकी आहे। उन जे बावजूद बि अॼु मेरिन ट्रोलियूं आई, उहा बि सर्वे करे वई, उहो रोड बि ॾेई वई आहे असांखे। उन खां बावजूद बि रोड न ठहियो आहे हिनमहिल ताईं। असां अला इख़्तियारनि खां अपील था कयूं साईं मुराद अली शाह खे, ऐं बरसाति पई जेको आहे ॾाढी तकलीफ़ आहे असांखे। ऐं उनजो असांजो क़दीमी क़ब्रिस्तान बि हिन ई दग सां आहे, उहा अधी मेरिन ट्रोलियूं उहो ॾिसी बि वई आहे विज़िट करे। असांजी का दुश्मनी कंहिंसां कोन्हे का, असां बि पीपीअ जा सहूलियत आहे उहा असांखे ॾिनी वञे।